ಯಾರ ಫಜಲ್ ಜಾನ್ ಈ ತುಪ್ಪಾವ ಕಾನೇನು ನಾಸಿರಸ್ತೆ ಐರಾಗೈ ತಿರಿತ್ಕೇನೆ ನಾ ಬಾಬಾ ಯಲಕ್ಕತೆ आणि याराड इज्जत मफकने यो जगह टच कप्पर यो तो तुल पर ऐसो दाढी वारा इज्जत हरिनी एका सुट्टूस साहेब बोला ड्राइवर इतना बदल करे दोस ये ड्राइवर बोला तम्मा इरावर एक्सीडेंट करे अल्लाह मानते इरावर खल गाड़ी साहेब बस चांसेस पे इतने थे ना वदावर छुट्टी सुने Dedos. Miau. Miau. Ibawa dedos akhir. Miau. Ibawa ke dedos. लेकिन बारे ने पिछी उठ पे ने देर हाँ चलो सही इवाया मस्जिद kane kucakka ta hokin an fark tampak dalinganta khuliwe so mo baz duzat tasa bandak mandaka spare pulifte ताकि पैसे ऐसा गिलास जोर मरे दा कसार से जरूर दा कार बरे पाक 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 खबरदार मोबाइल इतना कशे अच्छा गुंगसूस जिया गुंगसूट आणि नक नीदा का बसले कशा मोबाइल इतना पावादी अच्छा नियम गुंगसूस अवले Ainak. Sa gungi ama polinak.